गोटे कथा मन रख देखुच दुर्बल हेले पेली भी प्रबल गड़ी की मोरी बढ़िया पड़ी चालीसी 50 थर पेलिवा कहूच जाइलु देखुच तो मो अवस्था दुर्बल टिके हल्के की पेली होची तते जदि मो दिन को 30 से 40 थर पेली भी से मते देखि 6 नंबर 7टा सलाड नबको पड़िबो नाही बाबा नाही तो एते थर पेली परिबिनी ओहो तमे कोन एकुटिया पेलिबा गोटे
पेलिबो हां यो तोर से अबसाउ रहिबटी नहीं तमो की कहबा कहला मु जा डाको भाई डाकिबी तो पूरा झियोटा बोलते मिनिमम 250 तोरा पेला खाइला पवरे मानिबो मुसोई पड़ते ना करो की मां ये तो मोर की प्रकार रोग मोर को हत्ता को का सोई पड़ुचा ए निदो बेटा ना मो ओठु मो पाख तू देइची माने मोते अधा जन्म करी माने मु अधा बहु पेटरे अधा बाहर थिला बेले सोई पड़िथिला अब अधा घंटा पर मो जेजे मासी डाकिलानु अब अधा ता जन्म करिथिला এই জন্মগত অভ্যাস ভাই ମୋ ଛାତି ଭିତରେ ବାଡ଼େଇ ହେଇଯାଏ ଆଉ କାନ୍ଦିବିନି ସେଦିନର କଥା ଯୋଉ ରାତି ହେଇଥିଲା ମୋର ଭାରି ମନ ଦୁଃଖ एडी टाकुआ भाई ये कौन कहले बुझी पालानी बोधे जण जाको 50-50 तमे मु मिश्री पेलिबा तमे किए मु होची नेउल मोर हजी जाईछि कौन कहिबी से रातिर कथा अकुआ आखिर अबुझा कथा को कही होनी कि कही होनी से आखि हेले मुदा लुह से मो अधा रातिर साथी और तम प्रेमिका नहीं मोर नेउल छुआ ना नहीं सुन आगो मु पेलिबा ना आगो मु पेलिबी ओ तो मने मने आइनु देखा आगो मु पेलिबी मु आगो आइछि माने मु आगो पेलिबी आउ सिए हम गां साई जियो माने आगो मु पेलिबी ए सत को आगो के पेलो दिए ना मु तमे गोटे काम करा तमे दी जन जन मिसी गोटे काम करबो मु ता सकेबी जी आगे जीतबो से आगे पेलिबो पैसा दियो भाई ना होची मोना नेउल मोर हजी जाईछि तोर कोन हजिला बे ए भाई ना नेउल छुआ भाई तो भाई ओला धरिलो साला मु कर पचासी ये पचासी को जी मोर धरिलो तमे दीटा किए प्रथमे कुओ ये तमे दीटा किए तमे मते चिनी रबे ए नाही मु चिनिछि मु होचा हम गां साई जो आपेले तार बा भिड़े भाई सुरंदर महांती तार गांधी समस्त को बुलाई मारती ए तमे इलेक्शन कथा करनी
ତମେ ମତେ କୁହ ତମେ ମୋ ବାରିପଟେ କରୁଥିଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଲଢେଇ କରୁଥିଲ ନା ପାର କରୁଥିଲ ବେ ଭାଇ ନା ଝାଳ ଝାଳ ହେଇ ଆକୁରା କଣ ନା ତାଠୁ ବି ବହୁତ କଷ୍ଟକର କାମ। କି କଷ୍ଟ କାମ କରୁଥିଲ ବେ ବାରି ପଛପଟେ ସିଏ ଆସିଲା ତାପରେ ମୋର ମୁଠେଇ ଧରିଲା। କହିଲା ହଁ ଭାଇନା କହିଲା ସୁନ୍ଦରୀ ଯୁବତୀଟେ ଆସି ମୋ ହାତ ଧରି ଡାକିଲା। ଡାକିଲା ଇଏ ତମେ ଗଲ କଲୁ ମାନେ ଶୁଣ ତାକୁ ଯେତେ ଜୋରରେ ପେଲୁଥାଏ ତାକୁ ଆହୁରି ସେତେ ମଜା ଲାଗୁଥାଏ। ତାକୁ ଆହୁରି ଯେତେ ଜୋରରେ ପେଲୁଥାଏ ସେ ଚିତ୍କାର କରି କହୁଥାଏ ଆଉ ଜୋରେ ଆଉ ଜୋରେ ପେଲି ପେଲି ମୁଁ ଯେତେବେଳେ ଧଇଁ ସଇଁ ହେଇଯାଉଥାଏ ଏଇଠି ଭାଇନା ମୁଁ ବି 30-40 ଥର ପେଲି ଦଉଛେ। ତମେ ଦିଟା ସରା କପାଳିଆରେ ତମେ ମତେ ଆସିଲା ବେଳେ ନେଉଳ ମୁହଁ ଚାହିଁକି ଆଇଥିଲ ମତେ ଟିକେ ଡାକିଲନି ମୁଁ ଟିକେ ମୋ ହାତରେ କହିବ ଓହୋ ଡାକ ଭାଇ ତମେ କଣ ଏଇଠି ଅଛ? ଆଜି ପୁରା ପଟମରା ଦେବି ମୋ ପୁରା ଦିଲକୁସ କରିଦେଲ। ତୁ ସେ ବାରି ଭିତରେ କଣ କରୁଥିଲୁ ଭାଇ ତମେ ଦିଟା ମୋ ଶାଳି ସାଙ୍ଗରେ କଣ କରୁଥିଲ ଭାଇ କିଛି କରୁନଥିଲେ ମୁଁ ବସିଥିଲି ମୁଁ ଅଖା ପକେଇ ବସିଥିଲି ସେମାନେ ମତେ ପେଲୁଥିଲେ। କଣ କହୁଛୁ ଭାଇ ଅକାମୁକି କୋଉଠି ବସିଥିଲୁ ଭାଇ ଭାଇନା ସେମାନେ ପେଲୁଥିଲେ ତୁ କୋଉଠି ଅକାମୁକି ବସିଥିଲୁ ଭାଇ ଦୋଳିରେ। ଦୋଳିରେ ମୁଁ ଭାବୁଛି ଆଉ କଣ ନା କଣ ତୁ ସତ କହୁଛୁ ତ ହଁ ତୁ ସତ କହୁଛୁ ହଁ। ମୋର ଛୁଇଁଲୁ ଏଇ ର ଚୁ ଚୁ ସତ ସତ ସତ। ମୋ ଶାଳି କେତେ ଭଲ ଏଇ, ତମେ ଦିଟା ଆଉ କାହିଁ ଠିଆ ଲଗିରେ ତମେ ତମ କାମରେ ଯାଉନ ଏଇ ଚାଲ ଏଇ କାହିଁ ଠିଆ କୁଆଡେ ଯିବ? ତମେ ମତେ ପେଲିବ ମୁଁ ତମକୁ ଦେବି। ତାକୁ ତୁ କଣ ଦବୁ ଭାଇ ପୋଡ ପିଠା। ଅନେଇଲୁ ମୁଁ ତତେ ଦେବି ଆଉ ତୁ ନବୁ ତୁ ମତେ ଦବୁ ମୁଁ ନେବି କଣ ପିଠା ଘରୁ ଚାଲ ଚାଲ ତତେ ଭାଇ ମାରିଦେଲେ ମହାପାତ୍ରେ
ଗାଁ ଯାକ ବୁଲି ବୁଲି ଖୋଜୁଛି ତୁ ଆସି ଏ ପାର୍କରେ